जणा के खाणे पीणे री कमी नहीं। अरे। बे लेवता नी तो धीणो राखता लाभूराम जी फुल। फुल। और थोड़ो घणो लेता, अर बिना ऊपर फुल दूध, दही, घी जीमता। असर नी करे। जणा शरीर रे मायने नशे रो नाव भरियो, असर बतावतो को नी। क्योंकि इण माथे खुराक मिलणी जरूरी है। वाह। अर खुराक नी मिली वे तो नशो शरीर रो 4 साल में इंजन ना बट्टा बांध दे। हाँ, नाड़ी। नवी गाड़ी लावां 5 बरू इंजन पाछो कीकर बंधावणो पड़े? बंधावणो पड़े। तो गाड़ियां तो पाछो एजेंसी भी में इंजन बन जावे। हाँ। पण अपणो मानखा देही भगवान दीवी है। हाँ। ओ इंजन फेल हुया पछे पाछो इणो कठी नी तो गैरेज है, नी इणो कोई मिस्त्री है। को नी। अर ई इंजन ने पाछो तैयार करण वालो डॉक्टर री कब्ज में आवे को नी। जणा के भाई खाणे पीणे री कमी नहीं रे, मिले हमेशा चाट। चाट। तो अमर डोडा लेवणे री मौज वेती बूढ़िया रे, जणा माने ढळिया रेता पचासों खाट। खाट।